इ शहर ह, इ गाँव ह। इहाँ मेलो लागले नु त लोग के खेत में आ लोग कह ना सकता कि मेला काहे लागता। मेला लागता त लगबे करी, ओसे केहू के मतलब नइखे। शहर ह, पानियो पिए के होखेला त केहू से इजाजत लेवे के पड़ले। आ तबो बिहारी के लोग गारी दे देवले। इहाँ बिहारी लोग के करेज उतना रहले के कुछ भी हो सकता। इहाँ जे ना सोचले रहले लोग नु उहे होखले। आ सोचल कि सोचे वाला लोग का से का कर देवले। लेकिन बिहारी के कहीं इज्जत बा भैया हो, कहीं बिहारी के इज्जत हव नानू हव। देखल अगर कोनो बिहारी अगर बाहरी जात हव, अपने इंडिया में देख ल बाहर कहीं जात हव, कौन लोग वैल्यू करल हव, कहल हो कि साला इ बिहारी ह। लेकिन बिहारी के पावर आज लेके देखले हव नानू देखले हव। हैं लोग के दुआर पर जाब त शहर वाला पूछे लगता कि कौना कारण से आयल बाटे, इ चोर बा कि का बा। आ बिहारी के जाना खेत में एगो खीरो तूर के खा लेब त कोनो कुछ ना बोलता बा, कह दो कि जाए दो खाए वाला चीज ही खा लेते। कोनो चीज खा ले वाले के लोग की ना। शहर के लोग के गाँव के लोग में इतने के फर्क रहले के। आ बिहारी है के नु बिहारी बिहारी हो खले के। बिहार से केहू कभी केहू जीत ना पाई, कबो ना केहू जीत पाई। भले तू इंडियन बारा इतने पर तोर गर्व हव, एगो भारतीय होके के तोरा सम्मान मिलल हव। ना तो शहर वाला के कोनो फुटी कौड़ी वैल्यू ना हव। जौन वैल्यू हमनी के बिहार में हव तौन फुटी कौड़ी वैल्यू ना हव। इ याद कर लिह लोग। इतने कह के तोनी के भारतीय बारा कि भारत के नाम पर सम्मान मिलल हव। ना तो कोनो बिहारी के सामने केहू खड़ा ना हो सकता। तोनी के पैसा के ठाठ हव आ ये मेहनत के हाथ है के। यहाँ मेहनत से लोग कमा के खा लेके, तोनी के भले पैसा कमा लेवल, लेकिन जबले ये बिहरिया अनाजो ना उपजतवा नु तले तोनी खा ना सकता लोग। आ बिहारी के कह देवल चटका कि बिहारी है के। बिहारी हव के तोनी के पेट भरल हव, काहे कि बिहार बाटे नु तो सब चीज यहाँ पॉसिबल बा। तो तोनी के शहर में खाली पैसा कमाल, बिहारी सब चीज कमाले। अन्न पानी धन दौलत पैसा कौड़ी इज्जत प्रतिष्ठा सब चीज कमा ले के। तोनी कथी कमाल लोग हो बात करल बिहारी के बारे में।